श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र नेहमीच आपल्या मनाचा आधार आहे आणि आपल्याकडून नकळतपणे घडणारे दोष मग ते काही वाचिक अथवा मानसिक असोत त्यांचे निवारण करण्यास आपल्याला त्या दोषांची जाणीव करून देण्यास मंत्र मदत करतात जसे जसे मनाला नामस्मरणाची सवय जडते तसे आपले मन निशंक राहते आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा लक्ष्मीकारक मंत्र ऐकणार आहोत हा मंत्र ऐकल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होईल हा मंत्र तुम्ही दिवसातून तीन वेळा पूर्ण ऐका ओम श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रे धनम पुरय पुरय नम ओम श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहेनम पुरय नम ओम श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रे धनम पुरय पुरय नम ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं य पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं य पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं य पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं य पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री सम स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं य पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं य पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं य पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम ग्रहे धनं य पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पुूरय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय अष्टलक्ष्मी मम गृहे धनं पुरय पूरय नमः ॐ श्री स्वामी